परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। दया आठविता घडे महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम। पंढरीनाथ महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। दानशूर बामणलालजी महाराज की जय। ज्वालामुखी आदिमाया शक्ति की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। प्यारे भाइयों, बैठे हुए माता पिता, भाई और बहनों, हाँ, हाँ। कब के बिछड़े कब मिले, कब मिलावे राम। कृपा भई भगवान की तो मिल जाए घनश्याम। मिले तुम हम। वाह, वाह। एक कारण स्थिती, हाँ। एक निमित्तेती आपण आता भळगे। शाबास। ये जागा प्रयागबाई भोजू जाधव ये तांडेम संसार थाटी दी बेटा आणि कतरी बेटी? छो बेटी। वाह, वाह। परिवार मोठोच कीती आपण। शाबास। आवडा परिवारे माईती छो बेटीरो आणि दी बेटारो परिवार म्हणतानी। हा। आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना। कोणाचे चालेना। भाऊ, आपणे हातेम काई छेनी। छेनी, छेनी। भला। ई मनक्यारो जन्म मटीरो पुतळा, एक दन मटीर माई जायवाळो छ। हा। आज प्रयागबाई चलेगी तो, हा, एक ना एक दन आपणेन बी जाणो छ। तमी हमेन सेन जाणू लागेवाळो छ। सेनच जाणू लागेवाळो छ। हा। आणि, हा, आपणेन वाटच बाई मरगी। हा। प्रयागबाई मरगी। हा, हानू वाटच। प्रत्येकेन वाटच। हा, बनी। मरेन छेनी बाई वो। छेनी। वो बाई तत्व बिचडगे। हा। पृथ्वीर तत्व पृथ्वी लेलदी, आपेर तर्फ तत्व वाप लेलदी, तेजेरो तेज लेगो, आकाशेरो आकाश लेगो। हा। पाची तत्व बिछडगे। जेर जेन मांगलिदे, उसना मळो तो आपणेन ये पाची तत्व, तो ये जेर जेन मांगलिदे होटो। हाव, लेलदे उसना वो। आणि प्रयागबाई जार बाद आपण काई कचा? हा। कत जारे भा? विठोबा तांडेन। हाव, हाव। कशेन जारे? मटीन। केरी मटीन? प्रयागबाईर मटीन। हाव। समजगो? मटीरो पुतळा, ई धरती मातारो पुतळा छे। हाव। पृथ्वी म्हणजे धरती। वाह। धरतीरो एक तत्व छ, ऊ लेलदी। धरतीरो तत्व तमने मालूम छे नी, तेज, तेज म्हणजे मेंदू। हाव। मेंदू जर तेज जर चलोगो, मरतुणा मनक्यार आठवण करो तम कती बी। हा, हा, हा। तेज तत्व जर चलोगो, तो मनक्यार जको तळवा शिळे हे जास। राईट। तेज जायर बाद तळवा शिळे कर एखादी कोरे घड्यावर पाणी वेजाच। हाव। आणि आपण समज लेणू, तळवा थंडे जर लागेन लगे जातोणा, आपण समज लेणू की आज तेज तत्व चलोगो। हा। जो ये पृथ्वी माईती जन्म लिदे छा आपण। हा, हा। काई जन्म आपणो पृथ्वी मनक्यारो जन्म होतेती दिनी आणि अनाज तयार कीदी, पाणी तयार कीदी। हाव। आणि ऊ अन्न पाणी खातानी आपणी मूर्ती बेटी छ। आणि ऊच दच, या धरती मातान लेतुय, देतुय आवच। कोण लेतुय आवच। होटो लेतुय आवच। हाव। और मनेम जना भाव छ, हाव, जना ऊ लेलच। हाव। ई मटीर पुतळा मटीम जायवाळो छ। केमेले कोनी काई अंगाडी। हाव, हाव। डोकरी डोकरा काई सोपा आध्यात्मिक वाते बोल्यो। वा, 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 वा। काई केवो? हाव। मामा रे मामा, तार हात कुण लेगो? हाव। उंदर मामा। हाव। उंदर कच दलडाम पेसगो, दलडा कच पाणी भरागो। भरागो। पाणी कच ढोर पिगे, ढोर कच चोर लेगे, हा। चोर कच झाड चढगे। देख, देख, देख। आपल्या पिपळ्या कोनी कोई? हाव। आपल्या पिपळ्या केते त्या। हाव। आपल्या पिपळ्या झाड चढगे। देख। झाड कच बळगो। बळगो। राख कच वडगी। हाव। आणि कोलिया जमीम गडगे। गडगे, गडगे। ई जमीर तत्व छ। हाव। जमी लेलदी। आणि आज वो प्रयागबाईन लिदी छ तो एक दन आपणेन लेवाळ छ। जरूर। तो यार तेरावीर निमित्तेती तम हमनेन बलाणो किदे। हा। कती कती देवीदासेरेन मार भेट घालच। हम जुने लंगोटियार छा। वा, वा। भारी शास्त्र पुराण वाचा। देवीदास हमारू आजही काम करच। वोरो काई छुटोच कोनी। सुरुवातीती जे शास्त्र पुराण वाचा हम, अध्याय ती अध्याय, अध्याय ती अध्याय गाते ते। वा, वा, वा। पण आज हमार वो रे कोनी जगेर माई। छेनी आबो। कमी वेगे जरा। खूब दनेर माई तम देवीदास महाराजेर आणि मार भेट घाले। ई मार तर्फे तमनेन कोटी कोटी प्रणाम। आणि बेठे हुए माता पितान सेन वंदन करू छू। आणि मारे पुरता मार दकानच बारकी छ। हा वनी। अन दकाने मालच कमी छ। अन वो जतरा माल छ, ओतरा तमनेन दूचू। बस। आणि मारकन जे, मारकन छेनी जको तम मांगेन लग जातो, मग कती जाळू छू। मळेवाळो भा। करतानी मेरे सज्जनो, भाई बहिणीन सेन वंदन करू छू। आणि माता पिता, हमार महिला मंडळ, मनक्या केवढी डगर गे तमार तांडेम। आवच का? पाणी देन गेच काय? हाव रे। करतानी तमार सेर मुंडाग म एक मारे पुरता भजनेरो प्रोग्राम सादर करू छू। आणि तम सेहेन आनंदेती चुक जाई, भूल जाई तो माफ करो काम तमारो छ। माफ करो छो कन मन विश्वास छ करन म आतानी आयो छू बा। वा, वा, वा। आणि मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की। हरि गुण गाऊ चला चला की रे, हरि गुण गाऊ चला। हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। वा वा। हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। वा वा। वा वा। हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। ए मेरे भाई। हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। ओ, हरी हरी तुम्ही म्हणावे सकळ। वा वा। तुटतील तेणे मायाजाळ। वा भाई वा वा। वंदन करू चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला हो, हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। ओ, हरी हरी तुम्ही म्हणावे सकळ। वा भाई वा। वा वा। तुटतील तेणे मायाजाळ। अरे, वा वा। वंदन करू चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। हरि गुण गाऊ चला चला की हो, हरि गुण गाऊ चला। हो, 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 हो। भगवानेरो नाम हमारो देवदास महाराज कियो अबाल तमनेन। वा, वा। सुंदर, सुंदर असो का। एक नंबर। एक नंबर। वा, वा, वा। की भगवान नाम लेती मनक्यारो काई होच। काई वच, काई मळच भा। हमारो लक्ष्मण महाराज भी मुंडाग बेटो छ। भजनेरो कमी करणार काई तू? चालू छ काई? देखो, कवडी टेक्निकल छ, कवडा मातो छ। वा, वा, वा। भजन करतू करतू यूट्यूब ले लो। शाबास। चारी वरती गोळा हीचे। कोण कच मातो। हो। कारण हरी हरी तुम्ही म्हणावे सकळ अन तुटतील तेणे मायाजाळ। हा। आपण सारी म्हणजे गुता मेलेचा, हे मायाजाळेर माई गुता मेलेचा। हा, हा, हा। दुसरं कतीच काही छेनी। छेनी, छेनी। याडीर पेटी में त्याचं नाव मायाजाळ कोनी रे? काहीच कोनी रे। हरान मायाजाळ। हा। आणि जास्तीत जास्त मायाजाळ कना लागो हमनेन? हॅलो। मायाजाळ कना लागो, हमारो वाय हेगो। जना। जना मायाजाळ लागो। असो मायाजाळ लागो। हो। तो याडी बापेन भुला नाको, याडी बापेन भुला। असो मायाजाळ लागो, भेन भाईन भुला नाको, भेन भाईन। भुला नाको। असो मायाजाळ लागो। हो। शेजारी पाजारीन भुला नाको, शेजारी पाजारीन भुला नाको। तर ओरे सारू केरो छू, ई मायाजाळेन तोडे सारू भगवानेर नाम छ। वा। कारण तो तुकडोजी महाराज क्यो, हरी गुण गाऊ चला, चला की हो, हरी गुण गाऊ चला। वा, वा। भले। हरी गुण गाऊ चला, चला की हो, हरी गुण गाऊ चला। हरी गुण गाऊ चला, चला की हो, हरी गुण गाऊ चला। हरी गुण गाऊ चला, चला की हो, हरी गुण गाऊ चला। नका पडूया आता कबाळाच्या भारी, थोरी आहे तेथे नागवन. विनंती करू सदा चला की रे, हरी गुण गाऊ चला. हरी गुण गाऊ चला, चला की हो, हरी गुण गाऊ चला. हरी गुण गाऊ चला, चला की हो, हरी गुण गाऊ चला. हो, भाव तुळशी दळण पाणी जोडे हात. वा भाई वा. वा वा. म्हणावे पतित ज्ञानी रे वेळोवेळा. अरे भाई वा वा. आहा. विनंती करू चला, चला की हो, हरी गुण गाऊ चला. हरी गुण गाऊ चला, चला की हो, हरी गुण गाऊ चला. हरी गुण गाऊ चला, चला की हो, हरी गुण गाऊ चला. हो, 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 हो. तिसरे कडवार माई माऊली क्यो. हो. नका पडू आता गबाळाच्या भारी. देख, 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 देख. ई गबाळ छ माऊली. हो नी. ई जे पसारो छ आपणो. हो. बेटा मार, बेटी मार, नात्या मार, पोत्या मार. हो, हो, हो. ई धुरिया मारो, ऊ खेत मारो, ई गावडी मार. हो. ई कतरी मार, ई कतरा मारो. मारो. ई कुकडी मार. हो. शिबी पण मार. शिबी मार. हो. बोका, बोका मारो. बोका पण मारो. हो. अरे, बोका शिबीरो छ. हो. कतरा कतरीरो छ. कतरीरो थोडा. समजगो? हो. कतरा कतरीरो छ. हा. बकरा छेळीरो छ. छेळीरो छ. केलडा गावडीरो छ. हाव. तारो मारो काई छेनी, तारो मारो काई छेनी. कारण माऊली केरो छ, नका पडू आता गबाळाच्या भारी. हा, हा, हा. अन थोरी आहे तेथे नागवन, काई छेनी रे, काई छेनी. छेनी, छेनी. भगवानेर भजन कर. हा. एक दन तारो कल्याण वे जाय, कल्याण. वे जाय. करतानी सेवाभायान दशेक वंदन करा आणि कार्यक्रम सुरुवात करा. आजो, आजो भाया पराती, आजो रे भाया. एक तारी. आजो रे वसती मा दयाळू तू पामणो, आजो. जाओ एक तारी. कतईच काढून टाक बळू। एक कतई काढून टाक त्याला बाहेर। Hello. Hello, hello. Hello. ह्याच्यात आवाज दे ना बाळा। हॅलो। आवाज नाही ह्याच्यात। Hello, hello. कमी झाले हो। करतानी। हाँ। हॅलो। ऐसा गाना गाना चाहिए, कोई झूठ कोनी। ऐसा गाना गाना चाहिए, कोई न कहे झूठ। उसमें चाहिए सार। हा, हा, हा। गांडू भडवे भाग भाग चले। सूर के संग्राम। सूरवीर करे संग्राम। वा, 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 वा। भजने माईन आपणेर माई काही गांडू लोक छ। हाव। आपणेर माई। छनी। एम घणे गांडू लोक भरे रे। हाव। सुद्धी वाटेन जाय देनी। जाय देनी, जाय देनी। कधी तो चक्रेम घालून पटकेवाळ लोक रच येर माई। हाव। ये लोकून भार काढे सारू। हाव। ई भजन छ। वा। आणि गांडू लोक जर भार निकळ गे, तो? आपणे जीवनेर कल्याण हेगो गोई। जरूर वच। जते ताणी गांडू लोक भार जायनी। वते लोक आपणो भलो वाळो छेनी। भलो हेनी रे बडा। हाव, जैसे ते वैसेच रे जाय वाळ छा। जसे ते वसे रे वाळ छा। हाव, आपण। हाव। करतानी, हाव। ए जीवनेर माईन ये माईर काम, क्रोध, मद, मत्सर, षडविकार जे गांडू लोक छ। हा, हा। ए गांडू लोक भगवानेर नामेती भार पडच। हाई जागा छ। ई जागा छ। हाव। ई जागा काय आपण चले जाय बाद ऊपर काही छेनी। ऊपर काही छेनी। आपण काचा स्वर्गेन जावाचा। हाव। ए गरुड पुराण तो वेगळोच काढ मेलोच बापू। आमार देवीदासीन मालम छ। कतरा 360 दाड का 65 दाड वो आत्मान जायन लागच कच। 12 महिना। वा रे वा। आते ती जावच कचू, तीन दाड तो चौकटी पर रच कच, मर जायर बाद। आहा। चौकटी बेट रच कच। आणि वोते ती निकळो। हा। मटी हेजार बाद दूध पराव जना वत भमेवाळो कचू। देख। दहावी, 10 दाडेर प्रक्रिया करेर बाद। हा। वत कागला आम पेशाळो कचू। देख। जीवन तो मग केवं ना। हा। जीवन तो पाच तत्वेरो छ। हाव नी। पाची तत्व पाची बिचड गे। लेगे। जेरजेन लेगे। हाव। आणि श्वासोश्वास। हा, हा, हा। ई जे श्वासोश्वास छ। हा, हा। ई निकळगो। चलेगो। हवाम भळगो। हाव। लार काय छेनी, कतीच काही छेनी मनक्या। छेनी, छेनी। ठालोच मारो, मारो, मर, मर, मर। हाव। ठालो, ठालो। करतानी मेरे सज्जनो, जीवनेर माई ताणी काही ले जावाचा। हा। तो ये भजनेर उपरे हमारो हंजारी महाराज। हमने वाटरो ले, हम ले जाया कर। ले जाया कोई जरा जरा। हो। हो। हंजारी महाराज। हो। ये इठोबा तांडेरो एक याडी मर्यामारो आणि सेवाभारो भगत। वा, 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 वा। जुने काळेरो। शाबास। आबाल मन बोलो बडा। वोर कई दाड म हलको रू, आवडाको रू, जना ऊ भगत र। आज म हरगो। हो। अन ऊ लट डोकरो हंडेच बडा। टाईट छ। हो रे। हो। याडी मर्यामार भक्तीम काही नानकीच ताकद छेनी भेना। हा। सेवाभायार भक्तीर माई नानकीच ताकद छेचा। हो, गन्ना। मनक्यान बुडो जे देनी। हव, हव। हव रे। करतानी, ओरे सावती 21 रुपयार पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रमेन सुरुवात। वा। करतानी, एक दशको भजन, गणपतीर नाम लेसोई भजनेन सुरुवात न कोण करून कच। हव, हव। शास्त्र पुराण के मेलेच, जो आपण बी करा, तर दशको भगवानेर नाम लेतानी आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करदा। वा। गणपती करू चु विनती आजो, आजो रे। देवा। माया, मज न्यावे मुळीच्या ठाया कृपा करुनिया। वा, वा। ओ गणपतीन वंदन करतानी। हा। दशको ये, काही बाई नाव? प्रयागबाई येरो दशक वर्णन करा आणि कार्यक्रमेन सुरुवात करा। वा, वा, वा। छो बेटी, दी बेटा, आठ बेट बेटारो परिवार लगावणु म्हणजे नानकीस वात नव। हा, हा। एक बेटी जर हेगी तो हैरान हे जारोच बाप। हाव। डावलो कर कर याडी डावलो करे रान, बाप डावलो कर रोज। हाव नी। एकी बेटीचा। आणि छो बेटीर परिवार मांडणू, उनुर बाळातपणा, उनुर सारी कोणू म्हणजे ओ याडीर धन्य धन्य छाती। आणि अबेतानी ई परिवार आठी बेट बेटारो परिवार लगाडतानी शेवटेन छोडतानी जाणू ई भाग्यवान बाई छ। हा, हा। वडील छ का? वा, वा। छ काय? देखो, कवडी भाग्यवान छ बाई। हो, हो, हो। कुकुलेन छिली बाई। आणि करतानी वर वर्णन करा दशक आणि कार्यक्रमेन सुरुवात करा। आ तारी जोरीती टाळो कागिया। आ का टाळो खागी मारी नायकण योडी। आ बरी कोनी मन। वा, वा। एकी लोडीरी ओशा। वा भाई। अब कुण ओटो लाय तारे मारवाड़ेमा। तारी छोरीरो दीवाना झुरो जनी रे। हा, हा, हा। का टाळो खागी मारी नायकण। आ बरी कोनी मन एकी लोडीरी। अब कुण ओटो लाय तारे मारवाड़ेमा। तारी बेटीरो दीवाना झुर। ए तारी बेटीती टाळो खागिया। आ का टाळो खागी मारी नायक। आ बरी कोनी मन एकी लोडीरी। अब कुण ओटो लाय तारे मारवाड़े। तारी बेटीरो दीवाना झुर। आओ। समजगो? वाह। तारी बेटीती टाळो खागी या। हो। बेट बेटार तो अपेक्षा रचच। रच, रच। पण 10 पट बेटीर अपेक्षा रच। हाव। घण जादा रच रे। तळतळ करच आत्मा। बेटा रोय एक बार। बेटी रोय बार बार। बेटी रो बार बार। हाव, हाव। का? कोण कारण छ भाऊ रोयेरो? देख, देख, देख। काई केरी छोरी? काई? तारी बेटीती टाळो खागीये या का टाळो खागीये मारी नायकण याडी। याडी। अब री कोनी मना। एकी लोवडीरी आस। अब तो साडी हेगी छ। हाव। जनार, जनार केती ती के डोकरी। हाव, हाव, हाव। री कोनी मना एकी लोवडीरी आशा। देख। अब कुण होटो लाये मारवाड़ेमा? कुण लाया? करन तार बेटीरो जीवन झुरच, जीवन। झुरे छ। आ तारे नामेती। वा, वा। तारी छोरी झुरच। शाबास। कते तारी तारी वाट जो जोनिया। तारी बेटी। ए मेरे भाई। आ का टाळो खागी मारी नायकण। आ बरी कोनी मना एकी लोवडीरी। आ कुण ओटो लाय तारे मारवाड़ेमा। तारी बेटीरो दीवाना झुर। ए, आगार मुंडोगा। खेती आंबलीरी छेडी। आ एकाएकी झाड सुको गोडिया। वा रे भिंगरी। हा का टाळो खागी मारी नायकण। आ बरी कोनी एकी लोवडीरी। अब कुण ओटो लाय तारे मारवाड़े। तारी बेटीरो दीवाना झुर। बेटीर घणो मोटो साडी, 1000-1500 साडी, हो। बुंदा, भजिया, असो काई सने नाही खराय तो चाल जाव। चालत, चालत। पण बेटीरो मायरोज वेगळो रोज। हो। 100 रुपयार साडी जर दराई तो? हा। 1000 एकच। एक सुने लगाड देस। सुनेन किंमत हाच। एकच बेटी। वा, वा। आणि 100 रुपयार साडी दराई, हा। तो मालकेन जान किये। मारो भाई। 1000 रुपयार साडी दराई। हो। याडी, हो। वाटेन रस्तान पूछिये बाई, मंगलाबाई, कतरान लाई ये साडी? हो। याडी ये, मार याडी छ काई ये, जगदंबा याडी छ। वा, मारो बाप। हो। सेवाभाया। हा। घणो मायरो कराव। आणि वोर मायरेर माई असो छ। हा। वो 15 दन आंग दवाळी रेगी तो बापेन टवकारा मारी है। हो। नी ये। कना फोन लगायची? ए बेरो। हो। ओर नाम जुने काळेम बेरो केती ती। कोण येंडो बी कच। अबई कच, अबई कच। अबई कच। अब ऊ वेगळो केरी जो म कुणी बापू तमने। सोगन म के मन आता रेवू लागत रातभर। हावनी। आता कोनी केरो आपणे? कन्या शिक्षण जरा। हा। जना। हो। जना। हा, हा। हा, याडी का? हो। ने? हो। दरन सांभळो तो हे बेरो। बेरो कच। 15 दन दवाळी आवगीच। छोरी पामणी आवेवाळी छ। हा। पिसा छ केन देख। देख, देख, देख। ना बाप काई करिये? हो। ओन कच लाखेरो बाप। हो। दमडीरी याडी। अन दमडीरी याडी ओन केरीच। वा, वा, वा। पिसार तयारी कर। जना वो पिसा देखे, पिसा तो छेनी। हो। छोरी तो मायरेन आवेवाळी छ। देख। रोजेती जाय। हा। कती व्याजेती लाय, कती उसना लाय। पण छोरीर भरपाई करेवाळो लाखेरो बाप। ऊ बाप। अन करन घालेवाळा दमडीरी याडी। ऊ याडी छ। खोडीन बाटीच खराय द। हाव। बेटीरो मायरो समाधानीती पार पड जाव। वा, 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 वा। अन भोजाई सोनेर कोळ जरी घाली। तो? उनरो पेट धापेनी रे। पेट भरायनी। काई न काई नी को बा, कतो गोळेरोज को उन मालम। हाव, काई छन काई नी केन मालम भा। काई सको। हाव। ओर हातेम अतरी ताकद छ याडी रे। देख, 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 देख। हाव। निस्ता माथे हात फेर नाके तो पेट भरा जाव। कारण? हाव। अगर मुडगा। वा, वा। रेती लिंबेरी छेंडी। वा रे भाई। एकाएक लिंबा सुको गोडी रा। अरे बेटी जी। हा, हा, हा। दादी जी। कडाळो खागी मारी नायका। आबारी कोडी बना। एक लोडी री। आबा कुड़ो डोलाय तारे मारे। तारी बेटी रो दीवाना धुरे। घरे मुंडाग जसो बेटी वगाडी हेगी छोई बी। हाव। दी बेटा वगाडे हेगे। छेनी, आधार छे। आधार छेनी। हाव। हाव। आई बापा बिना भिकारी। स्वामी तिन्ही जगाचा, आई बापा बिन भिकारी। भिकारी, भिकारी। आ बाप याडी के आशा री कोनी महाराज। याडी के आशा री कोनी। छेनी। काई कच? हाव। कवडाई माडी बंधाय, कवडाई धन कमाय, कवडाई सोनो चांदी कमाय। खूप काही कमालिया, पण उंदू याडी बापे बिना भिकारी छा। याडी बापे बिना बेट बेटा भिकारी छा। हाव, हाव। यार याडी चली जावच। हा? जे बेटान पूछो तो हम याडी काई रेच जको। हाव। सारी रात 12 ताणी जरी बेटा ना आय घर, तो? तो डोकरी बाटी कोनी खाव। हाव। तट बेसन री है। छोरा आय। ऊ याडी। वन कच याडी। हाव। अन म कनाई म्हणे भजनेती जाऊं छु घर, लट पडी रच खाताणी लट। पलंग घालत। पण मार याडी र जना। हा। पण जना भजन करीन न रूम। कराई कडी वजायेर काम पडो कोनी, कवाड वजायेर काम पडो कोनी। हवा। कवाड काढन दिटो तो मुंडो हे मेलो भगोणा आवडा। हो। मको यार मुंडेन काई हेगो भा। काई तो भा ताट्या काटका देख काई। आवनी। हो। कारण भजन केरो छ। काई? माँ माँ होती है। हा, हा। याडी याडी होती है। वा, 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 वा। कारण हा। तारी बेटी ती। हो, गादी जी। कडाळो खागी मारी याडी री कोनी बना। एक लोडी री। अब कुड़ो डोलाय तारे मारे। तारी बेटी रो दीवाना झूले। कारण घरे मुंडागे एक लिंबेरो झाड। हो। ए याडी, हो। हम ओगाडे पडगे याडी। पडगे, पडगे। घरे मुंडागे जसो लिंबेरो झाड रच। हा, वसो। अन वो झाडे हेट बेटी बेटर, बेट बेटा बेटर, नात्या, पोत्या, पोत्या बेटर। भाई, बंद, शेजारी, पाजारी। हाव, हाव। ओ झाडे हेट बेटर। हाव। आंगणे मुंडाग। आणि ऊ एकाएकी झाड जर सुकागो, तो? छेंडी गमाजाच। गमागी, गमागी। वसगत हेगी याडी हमार। हावनी। हमार छेंडी चलेगी। चलेगी। हम केर पकोडाम बेटी छा। हाव। हम तार पकोडाम जगती ते याडी। देख, देख, देख। पण तू पकडा मोकळो कर देन, हमने छोड देन चली गई या। हा। करतानी? हा। नाना पाडे बा। रामा नींदेमा सोती ती। क्या बात! बाळ टायमेन आमा रोती ती दिए। ए मेरे भाई। कटाळो खाजे मारी। आबारी कोनी बेटा। एक लोड़ी री। आबा कुण होटो लाए तारे। तारी बेटी रो दीवाना छू। आज लक्ष्मण महाराज मन साथ देवाळे आतेर नव भेन। गोविंद राठोड, जाधव। गोविंद जाधव, कुठचं तांडो गोविंद? भानखेडा। भानखेडा तांडा। आणि वरे वरती कोणी रे? बकळ घण मस्त। अंकुश चव्हाण, रेवाळो घनोडी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी। आते ती मन साथ दच। ये हमारो भतीजो। मालूम छ तमने? वही साथ दच कने म्हणे। म एकलोच छु रे। हा वनी। एकलोच छु। आणि ई एक माटीच मार सोबत। जलमेर जोडी छ एरण मार। वा। अब ऊ, म जर एकांदा वोन छोड देन डिग्री आयनी। हो। ऊ ढावलो कर करन रोज कच घर। सर्रात सोई नी ऊ। सोई नी कच। हाव नी। कोनी थाळी जरा कमजोर छ। थाळी कमजोर छ। करतानी मेरे सज्जनो। वा, वा, वा। माँ माँ होती है आणि बाप बाप होता है। करतानी। हो। तो बाप याडीर कौतुक आपण कतराई तरी करते तो लिंबेरो झाड जर सुकागो तो बेटी वगाडी, बेट बेटा वगाडे। वेगे, वेगे। ए या। आओ। नानापणेमा आमा नींदेमा सोती ती। वा, वा। आसेरे अंगाडी याडी कुणा वाटाडी ती। वा रे भाई। तारे सारू मारो जीव धुजे जानिए। तारे याडी दी। ए मेरे भाई। कटाळो खादी ती। कटाळो खाजे मारी। आबारी कोनी बेटा। एक लोड़ी री। आबा कुण होटो लाए तारे मारवाड़े। तारी छोरी रो दीवाना छू। ए या, हम बारीक बारीक हेते छो भेने दी बेट बेटा। हाव, हाव। दी बेटा छो भेने। हम छोई तार पकोडाम नावड जाते ते या। या। जना एखादी रातेर 12 टायमेन बेटी जर रोई, हाव। भारी छिचार रो। रोते ते, रोते ते। नानक्यापणे। हाव, रोवच नानक्यापणे। हा। जना छिचा हम जर रोई या तो पेलो वटाडो हणू तो बाप। हाव। समजगो? याडी निंदेच मर। बाप उठतानी बकळ हाते माते हात फेरो। देख। सो बेटा, सो बेटी। समझे नी हो। समझे नी, समझे नी। जना हाकारो। ए! हो? काई सोरी छे निंदेम, छोरी काई रोरी, छोरा काई रोरो छे रोती। मा, मा, ओन कच मा, ओन कच धरती मा। वा। वो खाली उठतानी माते पर हातच फेर दिनी। गच्चप रे जाओ छोरी छोरा। तू चपट। हाव। आसी याडी कच ओन। वा, वा, वा। आणि ऊ याडी छोड दे। तमार हमार माई छेनी। छेनी। आणि पुन्हा तमने आयुष्यभर कोनी मळे, आयुष्यभर कोनी मळेवाळ। अब तम अबे ताणी वन खाणो पिणो, म तो माळाकुळीम सदाई देखू छु आतेर डोकरी, डोकरा। हाव। माळाकुळीम हाटे नाव छु महाराज कने कने। हाव नी। डोकरी, डोकरा से चिकणे चट। सोई छ। घण सोई। खूप सोई छ। आतेरी बोडी। वा, वा। सासून कच मा। काई चमकन केरेच कोन, काई चुको बा। म भारी पूछू करू। हाव। सर्व्हिस तो छच, पण घर रेगे रेगे जो छिचार, बोडी, दादा, हाव। तू एलमारी ठीक दकारो छी, तार बोडी, बेटा तोन ठीक वगावच का? हाव, वगावच। ना ऊ काई कच मन माळाकुळीर माई, हा, हा। सीताराम, हाव। अरे मार बोडी नवर ऊ। देख। तो कुण छ? मार बेटी। बोडीन काई सामकी याडीन कुण दिटो रे? हा, हा, हा। मार बोडी म्हणजे सामकी याडीच। वा, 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 वा। पाट उठच कला वो पाट। देख। अन अंगाडी मालकेर हात मली दो मंगन असे डेरा भरदच कला। शाबास। वडारी। हाव। उठ। मुंडो धो। मुंडो धोन मली दो खो। मली दो खो। करन तयार छ डोकरी डोकरा आते। मली दो खाल दो। हाव। लगे च्या। च्या वो। लगे डोकरीन मली दो। हाव। डोकरीन च्या। देख। सारी चिकणे चट डोकरी डोकरा। हाव। पण तमार तांडेम सेवाभाया आंगेतीच वस मेलोच। हावनी। अब का कोनी वस? वा, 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 वा। कारण काही लेवाळा छ मनक्यार जीवनेर मय आतानी। हाव। करतानी एक भजन बारक्यासो 2 मिनिटेरो बोलतानी कार्यक्रम थांबूचू। देवीदासेर भजन मन खूप दन एक सांभळो कोनती मन। हा। करतानी। ए काय छेनी, काय छेनी मनक्यारो। वा, वा। गुण गालो, गुण गालो संतेरो रा। वा भाई वा। काय छेनी, काय छेनी मनक्यारो। गुण गालो, गुण गालो संतेरो। अरे काय छेनी, काय छेनी मनक्यारो। गुण गालो, गुण गालो संतेरो। आये मनक्यारो छेनी भरोसो। कना ओटो आयेरो मालम छेनी। अन हानी बोलो, काई छेनी मनक्यारो। गुण गालो, गुण गालो संतेरो। या हमारे भजने रुपया। कैलासवासी यंकू। मराठी मन जमेनी उतरी, मन पूर्ण इंग्लिश जमच। पण फिसक फासक हे गोई हसाब। कोणी, कोणी? मराठी मन जमेनी मग। पूर्ण इंग्लिश स्कूलेम शिको सको। सक्रूबाई सीताराम राठोड। सक्रूबाई सीताराम राठोड। इथे, इथे, इथे। इथे, इथे। कनी, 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 पण तूच कनी। मराठी जमेनी म्हणा। जमेनी कोनी? डोकरा इंग्लिश स्कूलेम जे घाल दिनो तो मन काढोच कोनी। हा, हाई भजन सांभळताणीन सक्रूबाई सीताराम राठोड व नामदेव सीताराम राठोड, शिवाजी सीताराम राठोड आणि बाबू सीताराम राठोड, मनोहर हिरामन राठोड, इंदूर तर्फे 101 रुपया। आत लके कोणती? वाचावतो काय की? हा, इंग्लिशेम लकन दे म्हणतो। हा, येरो, येरो के दुसू। हा, इंग्लिशेम छे। हा। अंजनाबाई रामा जाधव, बळीराम रामा जाधव आणि यमुनाबाई बळीराम जाधव आणि योगेश बळीराम जाधव ये चारी पाची संती 11-11 रुपयार पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। आणि ओर सातोम सात गोविंद खुबा राठोड, आमेलोच का तलाठी साहेब आता? वोते ती देमेलोच पिसा? फोन पे नाकोच काय? बा, भाग्यवान से। ऊ तो मार 2000 रुपया जीव खादोच रहू। हाव रे। मग ढोलकी मास्तरेन मेले आणि वर सरूच। अरे बोले देनी अंगा माटी काही कोण अब। विलासच खुद को। करतानी गोविंद खुबा राठोड। सेवा निकित मंडळ, काय काय? सेवानिवृत्त मंडळ अधिकारी इनु सावंती 101 रुपयार पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। अजी काही रोग सर? कुठे लागतं काय? हा, शिवाजी राठोड, डेप्युटी इंजिनियर लोहा आणि मनोहर राठोड, माजी सरपंच माळाकोळी, मोबी विराणार गाना लेणू करन कच लाचा आवडी रात आपणच तम, हं? जावळो छ? असे 5-10 लोक भेट घेतो ढेरो गोर बडा। तमारो सत्यानाश काय? हाव रे। हाय गाईज करू निर्मा। करतानी वरसावती 201 रुपयार पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। वसंत भोजू जाधव, बाईरो छोरा, कोणशी आहे बाईरो? प्रयाग बाईरो छोरा, ग्रामसेवक छ काय? तमारो सत्यानाश जा, काई लबाड बोले रे। मन गोविंद तलाठी काई केला गो, घणे गरीब छ महाराज केला गो। अब काई मा कात्रा का झुका ते तम मन। आणि आज एक छोरा काई करायचं, आज एक छोरा। एक छोरा इंजिनियर, एक ग्रामसेवक। लबाडी कोण तमने छोडू नी मग। हा, हा। जमेनी खेळी। जमेनी। करतानी वो दिल्लगीच बेना काई। हा, उन सामती 101 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। भोजू रुपला जाधव, ये बाईरो पतिराज मालक, आज बाई ओर चलेगीच आणि ऊ दुखेर माई छ। वो दुखे माईती सुख मळाय सारू ई भजन रूपी सेवा छ। तो वो हमारे एर सामती 101 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। मेहरबान दिगंबर चव्हाण, इनु सामती 51 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। ओंकार आतम राठोड, शिरशी तांडा, सृष्टी तांडा, कत आवगो ई? परतूर जिल्हा, वती ती आमेलो छ। हा, इंदु सामती 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। काई रतन येतोर बापू। कैलासवासी हमार भेनोई खुबा उदा राठोड। घणेच कमी दिने बडाई। असो कती खेळ जमच काई रे। हाव नी। हा, दे, हाव, सही। तो वो हमारे भेनोई सामती, स्वर्गीय भेनोई सामती 21 रुपया पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद। देना। कारण काई छेनी रे। काई छेनी, काई छेनी। काई छेनी मनक्यार रे। हाव। काई छेनी करन भजन गायर छ आपणे। हाव नी। ए काई छेनी, काई छेनी मनक्यार। ए गुण गालो, गुण गालो शांताराम। आपुल्या हिताय जागे सदा। वा भाई वा। धने केडू ओर मातान पिता। बोल, बोल, बोल। ध्यानेम लेलो, काई छेनी मनक्यार। ए गुण गालो, गुण गालो शांताराम। अन आपुल्या हिताचो ऐसे जागता। वा भाई वा। धने केडू ओर मातान पिता। बोल, बोल। ध्यानेम लेलो, काई छेनी मनक्यार। ए गुण गालो, गुण गालो शांताराम। आहो। तुकाराम महाराज केरोच, म काई केळो छु। हाव नी। अन मारकन काई पडोच। काई छे। थालपाल डोकरी न देव धोकरी। देव धोकरी। हवा। तुकाराम महाराज के लागो, काई छेनी मनक्यार खरो। काई छेनी, काई छेनी। जते ताणी श्वासेम श्वास। हा, वते लगूच। वते लगूच काई करेर जो करलो रे। करलो। अन श्वास निकळगो। तो काई खरो छेनी जीवनेरो। 21,000 हमार देवीदास महाराजेन मालम छ। वा, वा, वा। 12 तासेर माई 21,600 उणा श्वास चालच कच। देख। माई लेणो भार जाणो, माई लेणो भार। हाव। अन ऊज भगवान छ। छ, छ, छ। श्वास निकळगो। चलेगो। प्रयाग बाईर श्वास निकळगो। हाव। लकडा रेगो। काई खरो छ। लकडान मठीम घाल दिने। हा। करतानी मनक्यारो काई छेनी। छेनी, पण तुकाराम महाराज ऊज वात कियो। हाव, हाव। आपुल्या हिता जो ऐसे जागता। धन्य माता पिता तयाचिया। तम हितेन जगाव। हाव। हित ते करावे देवाचे चिंतन। वा, वा, वा। भजन करो। हाव। हमारनी मत करो। हमारनी देशो देश फरफुरान मत करो। काई गरज छेनी। तमने अतरा वाजान फिजान काई जमेनी तमने। हाव। जेती तम सांझ प्रभाती। बस। रामकृष्ण हरी जय जय, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय, रामकृष्ण हरी। अतराच भजन। हाव। काम करतू, धंदा करतू, हाव। स्वयंपाक करतू ना सुद्धा। वा, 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 वा। केत जाऊन चो भाकरी वळा नायचू। हाव नी। पुन्हा आया करन काई भरोसो केती आहे? काई छेनी, अब आयेवाळो छेनी। अन पुन्हा कोण बलारो देवीदास यांनी हो हमने न? हाव, बलाई नी अब। 20,000, 25,000 बलावच। हाव। मोठे महाराज। मोठे महाराज। मोठे महाराज बलावच। उनून बलावच मोठे। हाव। 2-2 कुंटल। आणि भजन करो। हाव। भगवानेर नाम लो। स्वयंपाकेन बेसगी आओ, तमने शिक्के जाऊ चुवा। हा। स्वयंपाकेन बेसगी तो कुकडीन मत भांडो, कतरीन मत भांडो। हाव, छेळीन मत भांडो। भारी वाते मार, हमार ओडरी बाई घणी वाते मार। हाव। केन भांडस को पण भांडस देखले। परभाती उठून या। हाव। 4 वाजता जे बाई उठती हेणू। वा, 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 वा। 4 वाजता उठतानी आंघोळी स्नान करन सडा सारवण करतानी तुळशीन एक लोटा पाणी घालतानी। वा। जे बाटी बाई भगवानेर नाम लेन स्वयंपाक करती हेणू। हाव। भगवानेर नाम लेतानी तम सेवा भायार लो, मर्यामार लो, सतवाईर लो, हाव। केरी लो। पण लेतानी दाळ हांडीम चोड दो। हा। ऊज भगवानेर नाम लेतानी आटो वसाळ नाको और कुच्या घाल नाको। वा, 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 वा। थापड थापड करन तवा फेक दो। एवढी मालक भुको तरसो बळद चरान जर आवगो। हाव। भगवानेर नाम लेन कटकेसी बाटीर चार टकडा कर नाको। भगवानेर नाम लेन एक कडची दाळ माई फेक दो। हा। अन झला दो। कतराई तमने ठोकतो तो गचप बेस जावच। जसे जसे खाशील अन्न तसे तसे होतील मन। जसो तम अन्न करन घालियो याडी, हा, वसो। वसो मालकेरो मन। वा, वा, वा। अन तमारो ही मन सात्विक बन जास। वा। आणि तम असो भगवानेर नाम लेन स्वयंपाक करन जर बेटबेटान स्वयंपाक घाली। तो? गोविंद, हाव। आतेरी याडी वशी हेती। वा, वा, वा। सारी तांडो नोकरीन लागो आतेरो। शाबास। लबाडी कोनी। ओ याडी। वशी याडी भगवानेन सेवा भायारो, याडी मर्यामारो नाम लेन स्वयंपाक करी करे याडीच। वा, वा। कारण अतरा कर्मचारी छ आत। शाबास। वसो नाम लेन बालबच्चान बाटी घालो या। हाव। तमार बालबेटा शिक्षण करन, तमार याडी बापेर सेवा करे सोई रेनी, करे सोई। रेनी। पण ये हाय नुकत करीये। हाव। शेजाणीती दुश्मनी करीये। हाव। शेजाणी माई ई आंगणो, एवढती एक घर, एवढती एक घर, माईन दसेको बाउंड्री। दुरा। एवढरो झाडी अन एवढी करीये। बाउंड्री। एवढरो झाड अन ओवढी करीये। ढगली मार दी। परती आई कुकडी, ओ कुकडीन काई किये? मत। कर, कर, कर करीची रांड। कर, कर करीची। तार पचोडा वकडन फेक दियो एक दाड। सट, सट। पण ऊ वात लागच वो बाईन। हाव। ना, ऊ उठन काई कच, तार लट्टाच वकडी कच। हाव। तू केपरेन भांडरीची मने। देख। आणि भांडो मत याडी, भांडो मत। मत, मत, मत। कतरीन मत भांडो। हो। कुकडीन मत भांडो, केनी मत भांडो। भांडेपेक्षा भगवानेर नाम लो। लो। आणि तमारो काम करो। जरूर। नी तो काई तमार जीवनेर माई। करन तो भजन केरोच। हा, हा। ए काई छेनी, काई छेनी मनक्यारो। ए गुण गालो, गुण गालो संतेरा। अन बेटा किंवा बेटी हुई। त्रिभुवन मोरो नाम चलो जाए। वाह भाई वाह। ध्यानेम लेलो, काई छेनी मनक्यारो। ए गुण गालो, गुण गालो। अरे बेटा किंवा बेटी हुई। अरे! पोथी पुराणेम नाम चलो जाए। बोल, बोल, बोल। ध्यानेम लेलो, काई छेनी मनक्यारो। ए गुण गालो, गुण गालो। हो, हो, हो। तम जर भगवानेर नाम लेन बाटी स्वयंपाक किदी, तो तमारो शरीर पवित्र हे जाच वो अन्न खाले। वा, वा, वा। ई शरीर पूर्ण। हा, वो अन्न रेनी। अन्न रेनी। हाव। प्रसाद वच। प्रसाद वच। हाव। तम भगवानेर नाम लेन जर अन्न तयार किदी, हाव, हाव। तो अन्न कोनी तो प्रसाद तयार होच। वा, वा, वा। आणि वो प्रसाद जर तमार बेटारे, तमार मालकेरे, डोकरी, डोकरारे पेटेम जर चलो गो, हाव। तो शरीर पवित्र हे जाच। जरूर वच। पवित्र ते कुळ, पावन तो देश, आणि तेथे हरीचे दास जन्म घेतात। वा, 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 वा। तमार शरीर पवित्र हे जार बाद, हाव। ये शरीर माईती निकळेवाळा औलाद है, सेवा भायाज। वा, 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 वा। नाईक साहेब। नाईक साहेब। हो। जेतालाल महाराज। जेतालाल महाराज, सुका बामालाल महाराज। रामराव बापू। रामराव बापू। हा, तमार कंती आओ। छोरी ही तो। हो। जनाबाई, मीराबाई, सकुबाई, सामकी याडी। सामकी याडी। धर्मणी याडी। वा, वा, वा। पुतळा याडी। तमार पुतळा चौकेम हे जाय, चौकेर माई। हे जाय। करतानी अब घणो बोलेपेक्षा हो। वेळ आंग जारीच, मार देवीदास भजन करी अब। हा? काई भजन छू? मन वरो काई हरदच कोनी आरो मन। हा, हा, हा। आवगो, आवगो, दसको, आवगो, आवगो, आवगो। आवगो। कोनी, ऊ कुछ, ऊ जर गाय, और थोडी फार तरी कथा मुंडा गायची आहे। एक बाई मनक्यार तमने गीत लेन होतो मग। हाव, हाव, लगेच लावूं छू। गीत बोलू छू बाई एक तमार मुंडा। मग काई माटी छू को माटी छू, पण बाईर गीत बोलणं खूप अवघड छ। काही काही लोक घणेच बाईर गीत बोल, तरी मग एकना तमने बोलत दुचू। एकच भजन गीत बोलाळो बाईरो घडी घडी आईनी म्हणे। एक वाया हजार बाद। हा, हा। छोरीरो वाया हजार बाद छोरी सासरेन जर चली गी, तो? तो वत क्रोधेर माई केती ती ऊ। आबेर छोरी तो क्रोध अन फिरोध काई छेनी। काई छेनी, काई छेनी। कधी कधी तो याडी बापेन पुचरी कोनी। हाव। असो जमानो हेगो छ। वेगो, वेगो, वेगो। हाव। हात मोकळो करलं महाराज का? हं? हात मोकळो करलं नी। हाव। हाव नी। वन देखत एक बाजू धास। ये भजनेर उपरिया हनुमंत रामा जाधव आणि रेणुका हनुमत जाधव आणि योगिता हनुमत जाधव आणि जीवन हनुमत जाधव ये सालीमे सैती 41 रुपयार पारितोषिक आव। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। कार्यक्रम सुरुवात। कारण छोरी जना सासरेर माई चलेगी, जना वन मायरो हरदायो। हा, हा, हा। आणि वो गिदेर माई क। देख। मन मेलिया, मन मेलिया छोडिया मायर मा। वा, वा। मन मेलिया छोडिया मायर मा। मन मेलिया छोडिया मायर मा। वा, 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 वा। मन मेलिया छोडिया मायर मा। मन मेलिया छोडिया मायर मा। अरे बाबा। मन मेलिया छोडिया मायर मा। मन मेलिया छोडिया मायर मा। मन मेलिया छोडिया मायर मा। मार याडी बापा रेगे मा, मायर मा। अरे, बोल, बोल। मार याडी बापा रेगे मा, मायर मा। मन मेलिया छोडिया मायर मा। मार गदा गोदा रेगे मा, मायर मा। वा, वा। मार गना गोदा रेगे मा, मायर मा। मन मेलिया छोडिया मायर मा। मन मेलिया छोडिया मायर मा। मारी सदु केरी किली मा, मायर मा। वा, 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 वा। मारी सदु केरी किली मा, मायर मा। मन मेलिया छोडिया मायर मा। मन मेलिया छोडिया मायर मा। शिवाजी सीताराम राठोड, इंजिनियर साहेब, लोहा। शिवाजी सीताराम राठोड। शिवाजी सीताराम राठोड, इंजिनियर साहेब, रेवाळो लोहा। 100 रुपया। कोण सांगते 101 रुपयार पारितोषिक, धन्यवाद। हा। वो कदाई उंडी वावडी है, निर्मळ पाणी राठोड। आणि बापू काई क्यो इनाम? सक्कूबाई सीताराम राठोड, ये हमारे भाऊ सांगती 101 रुपयार पारितोषिक आव, धन्यवाद। वा, वा। धन्यवाद। एकच कडवारो बोल दूचू अब। अब वो केदीने मन कन हरदाय। नी तो मन अतरा बाई मनक्यार गीत कशेन हरदाय। हावनी। तमने बोलतो आवच काई चव्हाण गोविंद। हा। भारी मोडेम छी गीत। अन मोडेम बोलणं लागस। अन आबेरी छोरीन वो गीत आईनी। वो पेनार डोकरी बोलती ती वो। हा वा। कदाई उंडी वावडी, निर्मळ पाणीरो तोटो। कदाई उंडी वावडी, निर्मळ पाणीरो तोटो। कदाई उंडी वावडी, निर्मळ पाणीरो तोटो। हे। कदाई उंडी वावडी, निर्मळ पाणीरो तोटो। मारो वीरा तरसो राईये, निर्मळ पाणीरो तोटो। वा भाई वा, भाई वा। मारो वीरा तरसो राईये, निर्मळ पाणीरो तोटो। उंडी वावडी, निर्मळ पाणीरो तोटो। वा, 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 वा। हे उंडो कदाई उंडी वावडी, निर्मळ पाणीरो तोटो। मारो बापू तरसो राईये, निर्मळ पाणीरो तोटो। भले, भले। मारो बापू तरसो राईये, निर्मळ पाणीरो तोटो। उंडो कदाई उंडी वावडी, निर्मळ पाणीरो तोटो। ए मेरे भाई। हे उंडो कदाई उंडी वावडी। निर्मळ पाणीरो तोटो। हो, हो, हो। छोरी जना। हो। सासरे माईती ओन मायरा हरदाव। देख, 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 देख। जना ऊ छोरी, मन मेली आ छोडी आ मायरे म। हा। मारी संदुकेरी किली रेगी मायरे म। देख, देख, देख। मार गणगोत रेगे मा मायरे, मा केती जना मा। हाव। सासून मा क। मा क। अब तो मम्मी केरीच। हाव। काई काई केरीच को वो भगवान मालम। अब आई बी केरीच। हाव। हाव। मग केलागो, मने एक दाड बाबा। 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 अरे। मग मार छोरी तो आता छेनी, छोरी नाशिकेम छ। बाबा केवाळ कुण अनपुडी भा मको? कुण आवाज दिनो भा? कुण आवाज दिनो भा? आव। मत कर, मत कर। असो न केणु ना तू। करतानी। आव। तो ऊ छोरी क। काई? मार सातणे रेगी मा मायरे म। हा। मार भाईबंद रेगे मा मायरे म। मार काका दादा रेगे मा मायरे म। मायरे म। मन मेली आ छोडी आ मायरे म। पण आपण जको सासरेम छा। साब। आध्यात्मिक भजन बोलो, गीत बोल। वा, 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 वा। आपण आज सासरेम छा। छा, छा। अन प्रयागबाई चली गी मायरे म। हाव। बिनघोर वेगी। बिनघोर वेगी, बिनघोर। हाव। करतानी, हा। अबे ताई तमार समोर भजन रूपी सेवा मांडो म आणि तम बडे प्रेमेती आवडीती सांभळेन लिदे। म काई घणमेरो मनक्या नव, म काई महान मोठो महाराज नव। छेनी। भला लो भा कनेर कन करन बला लिदे छो। महाराज बी छेनी न तो। महाराज बी छेनी। महाराजेन दाढी रच मको। महाराज तो दाढी वाळो रच। हाव। करतानी, हाव। अबे ताणी बडे लाडेती प्रेमेती तम सांभळेन लिदे। वा, वा। तम मार छो, म तमारो छु। शाबास। करतानी, हाव। हेगी सेवा। तमने जे आची आची वात मळी येणु, तमार संसाररी, तमार बालबच्चारी हितेरी। हा, हा। ओ तम गोकलो। गोको, लेलो। आणि जे बेकामी खराबे वाते मार मुंडे माईती गी येणु। हाव। ओ प्रभाती कोनी 12-1 वाजता म निकळो की मार लार फेक दो। छोड दो। मग खिशेम घालेन डगर जाऊं छु। हाव। हेगी सेवा। वा। आता थांबू छु। आणि कार्यक्रमेन हमार देवीदास महाराजेन विनंती करू छु, जल्दी कार्यक्रमेन आजो।